छपरा में भइल बाटे हाला ललटनिए वाला। छपरा में भइल बाटे हाला ललटनिए वाला। छपरा में भइल बाटे हाला जीती ललटनिए वाला। बिहार में भइल हाला महागठबंधन वाला। कलाकार तमाम अतिथि मुख्य अतिथि महोदय और हमारे आदरणीय भानु दुबे भैया जेबलिया से आइल बनी भैया के भी बार-बार स्वागत अभिनंदन। पूरा टीम के बार-बार प्रणाम स्वागत अभिनंदन बा। तो एक लाइन कहे के बाद खेसारी भैया और आप लोग खाते खेसारी भैया कहता है अरे की हमनी के यारी अरे बचपन के हाँ यारी कि यारी छुट्टी अब मुअले तो खेसारी भैया कोट देबे के बनू हमार भैया आता ना ओटी हलो कि अंतर बहुत ज्यादा हो जा भाई खातिर लेके आइल बानी जा तो भैया खातिर कहे के बा गिने वाला ठाक चलो के वोट ना हो रहा। खेसारी भैया कहत नहीं हमार कैसे बाबू अरे की अखिया में तो हरी नजारा न होई। अरे की बिन तो हरा भैया हो गुजारा न होई। अगर हमार भाई ना रही से तो भैया के जिताई के ना जी भैया कहतनी इस समय के आज की तोहरे में बसेला परनवा। ओहो आज की तू ही मोर दुनिया जहानवा। या तहरा से प्यार यार कबो नहीं छूटी केहुओ के तुरले पर कि हमनी के यारी बचपन के हाँ यारी कि यारी छुटी अब मोले। और चारों दिशा में चौतरफ हवा अरे कि भैया के जलवा एक तरफ तेजे हमरा का कहे के बा कैसे एगो चुनाव कपिल करे के बानू त का कहे के बा कि विजयी के पेनी है अब की माला अरे की ललटनी वाला। जहां जहां लोग बा तहावा आपकी विजयी के माला अगर केहू पहनी त लालटेन वाला पहनी ना भाई। अरे की ए हो लालटनी वाला अरे की ये हो ललटनी वाला कि ए हो ललटनी वाला जियो अरे की ये हो ललटनी वाला का कि छपरा में भइल बाटे हाला ललटनी वाला। छपरा में भइल बाटे हाला ललटनिए वाला। विजयी के पिन्हे है अब की माला ललटनी वाला। विजयी के पनी है अब गिरमाला हो ललटनिए वाला। ए हो ललटनी वाला ए हो ललटनी वाला ए हो ललटनिए वाला ए हो ललटनिए वाला। ए हो ललटनी वाला ए हो ललटनी वाला। खेसारी भैया के कितना लोग सपोर्ट में खड़ा बा। अरे की छाप तेजस्वी यादव जिंदाबाद खेसारी लाल यादव जिंदाबाद। सुनील और बहुत अच्छा कलाकार हमारे सुनील भाई। मैं चाहूंगा कि सुनील जी बन रहे चश्मा वाले सुनील जी को सुनील सर जी। विजयी के पीढ़ी अब की माला ललटनी वाला। पूरा बिहार भइल हाला ललटनिए वाला। ये तने ना कैसे अरे की भैया खेसारी जी के जिया अरे की चर्चा बखासिए बाबू बाबा अरे की इहे देखी विरोधी लोग के अरे की फूलता देसासिए बाबू ना जी केहू के चली खेसारी भैया के आगे। हेलो अरे की भैया खेसारी जी के चर्चा बखासिए बाबू
इहे देख विरोधी लोग भूलता के सासिए बाबू इहे देख विरोधी लोग के भूलता वे सासिए बाबू। अरे की अब की के वोट परी ओहो अरे की जीतता रे वोट लेके या ए हो राजन भैया कैसे कि जीतता रे वोट लेके काला ललटनिए वाला जीरता वे वोट लेके साजा महागठबंधन विजयी के पहने है अब की माला ललटनिए वाला विजयी के पनी है अब की माला ललटनी वाला। क्या बात है विजयी के पनिये अब की माला ललटनिए वाला विजयी के पनिये अब की माला ललटनिए वाला। भैया को धूम बजेगी कैसे तेजस्वी भैया कहते कि तेज रफ्तार चाही तेजस्वी सरकार चाही। भैया तने हाफ नोट नीचे कर लीजिए हाफ नोट खाली हाफ नोट नीचे कर तने चाहत की सुनील यादव भैया बहुत अच्छे कलाकार हैं प्रशासन भैया गार्जियन चाचा जी हेलो सोलंकी भैया और सुनील भैया बहुत अच्छे भोजपुरी के कलाकार हम चाहेंगे कि मंच पे एक बार भेज दिया जाए गाना सुनने वाला भाई सुनील जी और विमलेश को आने दीजिए वक्त की कमी है भाई सुनील भाई अपनी बात केवल सीधे रखें। धर्मेंद्र भैया अंतिम लाइन बोले आप। धर्मेंद्र भैया एक सब वो सुनील यादव जी को थोड़ा एक बार भैया भोजपुरी के वो भी कलाकार हैं उनको बुलाया गया है जो भी व्यवस्था देख रहे हैं उनको भी मंच पर बुला लिया जाए सुनील यादव जी को। हेलो तेजस्वी भैया कहते हो गाना गा दी हमारे भाई हाँ अरे कि तबे आई फिर बिहार में बहार भैया कि तबे आई फिर बहार कि फिर आई ई बिहार में बहार भैया कब आई कि जब बनी आरजेडी सरकार भैया बनिया जेडी सरकार भैया जब बनी आरजेडी सरकार भैया सबके सपना हो जाई अब सरकार भैया सबके सपना हो जाई अब सरकार भैया जब बनी आरजेडी सरकार भैया बहुत बहुत धन्यवाद।